ठंडा पला के दिन बाए बुझाते रहे कि साली की स्वेटर ली आखिर रोज जाए तो दोसर का मुंह ना ताके के परियो आखिर माई के मुआले में बहुत जाए के कर बड़ी सन मांगबो करब त कहिए सन देखाओ एकर नइखे ससुरवा कुछ तबे न नइखे लेके आई चलो अपन ले ले तानी जौन बात और अपन रहेला उ अपन खाला ये ले ली का चल यहाँ के किलो मिठाई ले ले हो जा ई का हो कहाँ जाता रहुआ तक तो घुमावे के नहीं थे आई तो नहीं हारे नु बा कहाँ जाई नहीं हारो के छोके अच्छा ये बताओ कि तू नैहर जेबू तो घर के काम के करी हम बहरी करम के भीतरी आके करम एगो ओही में बुढ़ पुड़िया माई बिया अब बताई हेतना आशा लगा के भाई फोन कइले बाकी आओ रे दीदी 2 दिन में चल जिए तो 2-4 दिन ले माई लिया काम ना होई बसे नहीं की ना जाती जी 2-4 दिन के बाद वो कट गई कब जाएगा पे नहीं और कब सांझ बियाह हो जाला कुछ बुझाला खालसा कहे के 2-4 दिन रहेला न तो करते करते 7 दिन हो जाला हमू दिने की ना तनी कि तू क दिन में आवत अरे वो कहल का चाहता नहीं आई माई का वो बियाह कोई बार वो बनले नहीं की हमारे पे ठीक बा नु बेचले नहीं खन जा बात बतियाई तनी कम जी बुझाई ल जा तनी ठीक बा आवत भईवा गाड़ी लेके हई देखा कैसन जमाना है आगो मेहरानू आज मर्द के बात नहीं के मानत आ बाते बात में झट देना निकल गई